ଏଦେ ନା ଦାଦା? ହଁ। ଏଦେ ମୋର କଥାକେ ସୁନା। ହଇ, ସୁନ ବୁଝିଗଲା। ଇ ବାଟଲେ କାନା ଭାଇରସ ବୋଲତେ ଗୋଟେକେ ଆଇସି ଅଛି ମନ ନା? ତାକେ କସନ କରବୁ, ଗାଁନେ ତ ଓଲକେ ନା ଦିଆସ ବୋଲବା, କର୍ଣ୍ଣାଟକ, ବେଙ୍ଗଲୁରୁ, ଚେନ୍ନାଇ, ଇ ବାଟ ଗଲା ଲୋକ ମନ, ବାହାର ଦେଶର ଲୋକ କୋନିଚି ଆଇଲେ ପନି ଓଲକେ ନା ଦିଆସ ବୋଲସି ସରକାର। ନା ଦେବାର ନି। ହଇ। ନାଇଁ କି କହନ ଚେଷ୍ଟା ଗୋଟ କରୁ, କାଇଁ କନି ବୁଦ୍ଧି ବନେଇବାର ଅଛି। ହଇ। ନି। ହଁ। ଇନା କାନା ଭାଇରସ ବୋଲବାଟା କେନ୍ତାଟା ଆଏ ନା? ଏଇଟା ତ ନା, ଇ ବାଟଲେ ଆଇସି ଅଛି ବୋଲବା। ଇ କର୍ଣ୍ଣାଟକ ବେଙ୍ଗଲୁରୁ ଯାଉ ମନଚି ଆନବା ଆତ ମନ ନା। ଓଇ ରେସି ନା। ତାକେ ଆଁକି ନି ଆଏ ମନେ। ହଁ। କାନା ଭାଇରସ ବୋଲ ଜୋଚେ ଆସିକି ଟଟାଇ ଦୁବାଇ ମନ ଲୋକକେ। କାନେ ଉଲ ଦିସି ମନ, ନାକେ ଉଲ ଦିସି ମନ। ଏୟାରପୋର୍ଟ ଉଠତାନ ପନ ରସି ମନ ନା। ଇ କେନ୍ତାଟା ଆଇତେ ବିନା ଏଇଟା? ଏଇଟା ତ କେନ୍ତା କରବ, ଇ ଗାଁନେ ତ ଏଇଟା କାଜ ବସୁ ନା, ଆଉରି ବାହାର ଲୋକକେ ଓଲକେ ନା ଦେବୁ ବୋଲବୁ ଅଛେ। ଇ କର୍ଣ୍ଣାଟକ, ବେଙ୍ଗଲୁରୁ, ଏ ଚେନ୍ନାଇ, ଇ ମନଚି ଆନବା ଆତ ନା ଇ ବେମାରକେ। ଇ ମନ ଆନବା ଆତ ନା, ଇ ମନକେ ଦରି ପକାଇବାର ଆଇ। ହଁ। ନେ? ହଁ। ନହେଲେ ନା ହୋଏ। କୋନ କୋନ ବାଟ ନେଇକରି ଦାପି ଦେବାର ନହେଲେ। ନା, ଦାପବାର ନହେଲେ ସରକାର ତ ବୋଲସି ଅଛି ନା। ହଁ। ତୁମି ଗାଁନେ ଗାଁନେ ପନ ସତର୍କ ହୁଆ ବୋଲସି ଅଛି। ଏଇ ହିସାବନେ ଆପଣ ସତର୍କ ହେବାର ଅଛି। ହେବାର ଅଛି ନା। ସତେ ନା ଭାଇ ମନ, ଇ କର୍ଣ୍ଣାଟକ ମନକେ ଆମର ଗାଁ ଭିତରେ ଓଲକେ ନା ଦେଉ, କିନ୍ତୁ ଜାଗ୍ରତ ହଉ। ଏଦେ ନା ଗୋଟେ ପିଲା ଆଇସି ଅଛି ମାନେ, ଏଇ କାଶଗର ପିଲା। ଏଇ କର୍ଣ୍ଣାଟକ କି ଚେନ୍ନାଇ ଆଲ ଗଲା, ଯାଇରଲା ମାନେ, ଲୁକି କରି ପଲାଇ ଆଇସି ଅଛି ମାନେ। ତାକେ ଓଲକେ ନା ଦେବାର ନା। ଓ, ଏଇଟା ତ ଏବେ ବିଚାର କରି ତାକେ ଜାଗବାର ଅଛି। ହଇ। ଆର ଯୋ ନା, ଏମାନେ କେନ୍ତା କରବୁ ଆଲେ, ତା ଗାଁନେ ଓଲକେ ନା ଦେଉ। ନେ। ହଁ, ନା। ତା ବାଟେ ଅଟକାଇବାର ଅଛି, ନହେଲେ ବାଟ ବିଲକୁଲ ଆଗେ ଦେବାର। ଦେବାର, ହଁ। ହଁ। ନାଇଁ, ଯୋ ନା, କୋନ ବାଟେ ଆଇଲା ବୋଲଲେ, ବାଟ ମନ ତାନ ତାନ ସବୁ ବାଟ ମନକେ ଚେକି ରହୁ ଯୋ, କୋନ ବାଟେ ଆଇସି ଆଲେ। ନେ, ଏବେ ଚି ଯୋ। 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 ମନ ନାଇଁ। ଯୋ ନା, ଯୋ। ଓ ଦିନ ମାନେ ଆଇସିଛେ। ଓ, ନା ଡୋଙ୍ଗରି ବାଟେ ଲୁକି କରି ଆଇସିଛେ। ଏଇମାନ ତ ଆଇ, କର୍ଣ୍ଣାଟକ ଯାଉ ମାନେ। ହଁ, ଏଇମାନେ ଯୋ, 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 ଯୋ। ଯୋ ନା, ଚେକୁ, ଏଇମାନେ। କୋନ ମାନେ ମନା କେଦି ଆନବାତ ମୋକେ? ଇମାନେ ମନକେ ବହର ମଚିକେ ବିଚ କାଇ କିରି ପଲାଇ ଆଇବାତ କାଏ ନେ? ଜିବତା ମୁଇଁ ମିସ ପଲାଇବି ତା। କେନ୍ତା ନା ପଲାଇ ଆଇବାସ, ତମକେ ସରଦା ଦରଲା ଅଛ କେନ୍ତା? ତୁଇ କେନେ ଆଇବି ଆସ ନା? ମୁଇଁ ଘରେ ଆଇବି ଅଛ ନା। କେନେ ଯାଇ ନା ଘରେ ଆଇବି ଆସ? କେରଳ ଯାଇରେ ନା, କା ତ କରୋନା ଭାଇରସ ବୋଲବାକେ ପଲାଇ ଆଇବି ଆସ ଲୁକି କରି। କେରଳ ବାଟ ଯାଇକରି ବେମାର ଧରେ କରି ଆଇବି ଆସ ନା ନେ। ତୋକେ ଆଜି ଆମର ଗାଁନେ ଓଲେକ ନା ଦେଉ ନା, ସବୁ ବାଟ ଚେକଲା ଆଛେ। ଓଡ଼ିଶାନେ ରହି କରି ବିଦେଶ ଯିବା ନା ତମି କାମ କରକେ, ଆଉର ଏ ବାଟଲେ ବେମାର ଧରି କରି ଆଇବାସ। ଇତି ଆମର ଓଡ଼ିଶା କାଇ ଚେଲି ନାଟ ଲଗାଇଲା ନା। ନା, ଏଇନା ମୋକେ ବେମାର ବେମାରି ନା ଧରେ, ତମେ କେନ୍ତା ଏନ୍ତି ବୋଲି ଦେବା ଆସାଲେ? ନାଇଁ, ତୋକେ ଆମେ ଅଲକେ ନା ଦେବୁ, ଚେକ୍ କରଲେ ଏକା ଗାଁ ଭିତରେ ଅଲକେ ଦେବୁ। ଯ ତେବେ ନା, କୋନ ଡାକ୍ତର ଲଗେ ନେବା ଆସାଲେ ଚେକ୍ କରେକେ? ଡାକ୍ତର ନି ନା ନେବୁ ନା, ତୋକେ ଗୋଟେ ସିରା ଅଛି, ବୁଟି ସିରା ଗୋଟେ ଖାଇତି ନେବୁ। ଯ ତେବେ ନା। ଦକନା ଲଗେ ନା, ଆವ, ଆବ, ଆସ ଭାଇ ମାନେ। କାହାନ ପିରାତ ମୋର କାଇ କାଜେ ଆଏ? ହଁ? ଏ ଦିମାପୁରୁ, ଦି ମାନେ କର୍ଣ୍ଣାଟକ ବାଟଲେ हाँ, आजकल तो गाँव ने ट्राइक चालला आचे, इमानेक ओलके ना देऊ बोलबु आचे। हाँ। इटा किन दकी दका, कसन करले इटा आचे कि निया एके। कोणती जाइरला? ए कर्नाट चीन बाट जाइरला। हाँ, हाँ, चीन देश तो जाइरला मा लागसी ना चियामन। ओय काई बाट जाइरला नुआई ना बोलसी आचे इमान। ता कोरोना, काना कोरोना बेमार एला आचे। ता पिटी पिटी चिनी करी आइला आचे ना, ता बेग पेग सबुने आचे। तार गागरे पने रेसी। चीनाई जाइरला गुन चीनी आसी रेसी। हाँ, पिटी पिटी आइला चीनी, चीनाई देसिले। एक चिनला आचे ने। ताके चिनला आचे ना छाडला आचे। कसन करले जेवायला इटा मन तो सांगा ने। ताके। पांडु किला लागसी चियामन। इटा तो आमी ना जानला ना, पांडु बोलले कसनटा आय। हाँ, पांडु पिला बोलले चारटा पोट रेसी। हाँ? हाँ। तार लेंज रेसी। हाँ। कांती कांती बुत्तिर ना, ना जानास ना? ओ, जानलू ना, एबर घरे घरे पोसिरुवा ताई का, का। हाँ। कुकुर ना? ओ, कुकुर ना। गोबरला किडा गोटेके लागसी। हाँ। हाँ? हाँ। काकडा बिचु देखला ची? देखलू आजके। काकडा बिचु। चारटा गोड रेसी, ताक पन लेंज रेसी। ताके लागसी आई देसी तो आइमन खाइबे छे ना। हाँ। तार काजे बेमार होई गेला कोरोना। ऐटिका देबार आचे नी? हाँ, इटा देले छाडसी यार, ताके ओसो पत्र दे देले पूरा ठंडा होई जायसी ना। कायटा लागसी यार? ओय, और काय काय लागसी माकु? हाँ, तीन प्रकार फूल लागसी ना। हाँ? तीन प्रकार फूल लागसी। कसन कसन फूल आय? कोला गोटेक, लाल गोटेक, दब गोट लागसी ना। एटा तीनटा आगे, तार संग पूजा देख रहा है, बट किद्दा बार आचे ना, बोले तो एकलार लेकर सब केची ना। चिल पप्पी गोट लागसी ना। उड़े बाखाचे। हाँ। तेबे चिनला चिता चीन देश बाट जायसी उड़े देले। हाँ। हेला? चिल पकी। चिल पकी। पकी मान जानास तो? ओय तो जान। कोनटा ता बोलले? लालटा नोल धोपटा रे बाई नहीं ना, नोल कलाटा। ओय ना, डोंडिया मन कौवा तैटा होई रेसी। हाँ। मोरला डोंडिया मन। डोंडिया नाम साप मन के। हाँ, एटा मन कौवा ना। कई कई नहीं हुआ तो। हाँ, हाँ। और सुता करलास तो? ओय, ओय, ओय। हाँ, ई ताके जिनिस मन खोजबास। एटा मन करले ताके देई करी उड़ाई देबा। उड़ाई देबी, आउरी ना रे, ना री। हाँ। हाइतिला ना रे। तार रास्ता चा आई जायसी। हाँ, हाँ। हेला? इमान नुआई बोलसी तो। हाँ, काय की नुआई बोलसी, ना बदलबिस, जानिस तो। तुई काय का जाय, चीन देशे गोलिस आर काय का जानलिस ना। तोर बेग ने पन आचे देख। तोर पॉकेट मन ने पन आचे देख। ए, बेग ने आचे मन ना गुचिरा। ए, बेग ने आचे मन तका। अनकिन जा। आउरी कार ता लोंगला बोले मैं आर पद ना बुझे। एतकी बुझे बगा जेली चारी। कार के लोंगला बोले मैं ना जाने। तार निनाश ने पलाइसी। आइची माने बुझो बे ना, आमी ना बुझो। ताके 1 लाख बसाय बास, आर पोचार बास। लाफी दूरले सरकार काय आइन करला चे, आमर पवन पुरुष लोक के पने बंधन हेचे ना। बंधन करी, हात कड़ी करी ना बाइचे। आई काय? तेबे आम लुकाम लुकाम नेई, देव सिरा मन बस्तु चे, न ना बस्तु। तार काज कुड़ा कुड़ा है कि नाई? नाई। मुश्किल बना। ए मन तो आमर ए ओडिशार लोक ना जाने, ए छत्तीसगढ़ अमती भितरे पड़े बेचे, बाहर देश जाइकरी राजर रोग ब्याध के आनबाइचे, आमर ओडिशा निराई जायसी। आमर ओडिशार लोक बाहर देशे जीवाइचे, अरे राजर रोग के आनबाइचे ना? आनबाइचे कि नाई? आनबाइचे। हाँ? आनबाइचे कि नाई? एटा का तोल के ना 1 लाख लेक करी 10 लोक के हेचे। हेचे कि नाई? और ये मन तो ना, गरर कमानी चाड़ी करी, कर्नाट जाई करी, बिरनाट जाई करी, बाहर बेमार के आनी करी, निजे निजे मरी जीवाइचे, हाजी जीवाइचे। एटा तो एबे गाँव ने ना ओलेक देउ बोलबु आचे। ठीक आचे। कत दिन करले ची ओलेक देबार आय? 7 दिन बाहर रखबास, कर देली बोले पाचे घरे ओलेक। हेला, ई जिनिसटा मन सब खोजबास, मैं बनाई दिबी। आउरी अलगा दिन आर ना जाइस। आर गोलिस बोलले आर खतरनाक हेसी तो। हेला। दखना सुनलिस, आउर दिन ना जीबिस मने। 7 दिन को लग रुआइबे ना, मुई के मोरे बाबू दिए केंतर आलु मोके, तमी मुश्किल बनाई देलास ना, 7 दिन को लग रब्बे आले, कोनी तो मोके दका दकी बोल ना आसबे, काय काम करुआइबे मुई, काय करते रुआइबे 7 दिन भितरे? तुम तो गोटेक लोक ना आसबे ना, 7 दिन भितरे कोन केंता करिबे कोनो? 7 दिन कोन लग रब्बे ना, तुम तो देखा दर्शन करके मिसे ना आसस ना मोके। तू जोंद्रा बाड़ी बाड़ा कोन रा? नाई ना, मुई कोन तो 7 दिन कोन लग रुआई ना। काय काम करते रउआय? नीलगिरी प्लाट भितर गोटे कुड़िया बनाओ। दुरियाली भात आन देवाय। हाँ, चिया ओइले तो गोरो। चिया ओइले तो लागू है मने। देव तो सांगसी आची, तोर जोरा मुनान सबुतान आची मने। सबुतान बोरी करे आनलियास मने। हाँ। अल माकुर तमी ची दकाबे, मुई अल काय करिबे? काय नी आय? नाही, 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 तुई आवरी आय लोक लग दिसबिस, अदरेक टिके आयबिस, लग ना आयबिस। दुरिया रे मुड़िया मारबिस, लग गेले नाही। ताय लग ले जार पान मुड़िया मारबिस, तेबे तोर शांति आसी, नल नाही। राजर बेमार मन काय रबिस तुई। तोर बेग के पण उदलावाय लग। दक माकुर, तुई एका दकबे, मुई मिसा कोन लग रबी बे? हाँ, ठीक आचे, तुई 7 दिन बाहर रबिस, सब जिनिस खोजले घरे आइबिस, ना? भाई जीबी जे। आइदिन आय माने लुकी किर पलाय आयला ना। हाँ। ता गावनी ओलाइक ना देलु। ना देला। एबे पने गावनी ओलाइक ना देलु आचे। हाँ, हाँ। ताके गोटे सिरा लग नीरुलु। गुटी सिरा लग नेबाके सिरा देव बसाई दुख ना बोललु। हाँ। आई बोलला, नाही ना। चेड़े गोट लागसी, गोबर कीड़ा गोट लागसी, आर कुकुर कीड़ा गोट लागसी, आर ककड़ा बिची गोट लागसी, बोलला। आई जिनिस तो एदे से कुबे कौआत ना, तार कात तो ए बेमार लागला ती। एटा तो ना। हाँ, एबाट जैरे लागे माने। एबाट जैरे लागुन तो। कंदा करबु एटाके? ता काय करबु ना, करले ताके डॉक्टर ने ची दकाय बाराय। कि बाबाजी लग जीबु ना? बाबाजी लग देखाय बाराय ना। बाबाजी लगे। ओ, जाई दकु बुते। आल जाई दकु। ए दकु ना, माने बाबाजी लगे। बाबाजी के। बाबा आज्ञा होना तो कंता। ए, बाबा मन आजकाल रउआ, तुम केनी आयला सतक लाका लोक? ए, दिना। ए, आजकाल लोक टिया उठबा काज बाउंड्री मारला के तुम यार इच्ची लगी आयला। टिया उठा। ए, माने कोरोना जैरला ना। कोरोना बेमार होला। हाँ, हाँ। तो हमार लगान। हमार लगान ला। आजकल तो बाबा मन तो आजकल नाय रहे। बोले, कोरोना वायरस एला दायले कोन कोन गाँव आल गाँव कोन ठीक रहो बोलते, सुविधा रहो, माकुर कोनी बाटले कोन काटो बोलते, जो कोन कोन गाँव मन जोगियो डेट देला आचे, ताई तान तान गला आचे। मोके इतंगी राखा देला आचे तो बोलू, यार काय केंता करबा रे, सांगा मुई कोन जाने। तमी कोन किन लगा जानवा वाला, जाने काय? होय, हले। ये काय गोष्टीला लुकी किरी आयला आज कर्नाटक बाटले। हाँ, हाँ। बोलते, पार बसता के। ये देखी जाए। आमी डॉक्टर ने नहीं रास केन सन चेक। ना नेलु, ना नेलु, ना नेला। आइती तो नेवर डायरेक्ट चेक कराय बाराय। आमी कई मापुर काल जणाई दी रहू। अरे आले कोनी बाटे कोन सफल बोलते नहीं। ओय, काय? डॉक्टर ने नेक लागू चिया। मन आंध्रा बाटले आयला का ई कोन तो। ओय, मुई पने ई लगे मापुर हिसाब ने मुई कोन जणाई दी रहबी। मापुर तो कोनी बाटे मुई दोकची आइबे। मुई कोन जणाई दी रहबी। ओय, ओय, ओय। मात्र तोके पाल के लागू आय, ओ माने भितरे ओले दी रहबी। पाचे आरी काचा दुम गोबर कीड़ा काय बा देस तो ना जे, काय बाटले तो आयला ती गो। मोर लग ना या किंडी दुरिया रा, पानी देगु आय मने, पवन आइसी आची बाटले आनी, ये पानी क्या? काचा कीड़ा मन के कौआ। ओय। अरे गोबर कीड़ा मन कई कई आसी। मापुर सांग ना, मापुर बनाई दे। ओय, के मापुर, ओय, मापुर सांग भी मोंगरा कोनती बनाई सी ताजे। नाय बनाई मोंगरा तो गला। मोंगरा नाय बनाई, मापुर ती सांग मापुर बनाओ। ओय, मुई मापुर के जणाई दिरे, तमी डॉक्टर ताने किन ट्रीटमेंट कराइबा, से ले, ओय, सरकार हिसाब ने डॉक्टर ट्रीटमेंट करे के लागसी। मुई के मापुर के जणाई दिरे, बीटा तो गोटे रोग है कि नहीं? रोग है, मापुर रोग है। ओय। दक बाबा, तुई ची दकबे, गाँव लोक मिसा ओलके ना दे भैया। ले, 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 गुड बात, सर, मापुर तक दकु आइबे। ହଁ, ମୁଡିଆ ମାରବି, ତି ବାଟେ ବେଲୁତି ବାଟ ସାତ ହାର ମାରବି। ଆରି ବେଲ ବସ୍ତି ବାଟ ପାଞ୍ଚ ହାର। ଆରି ଉଠବିସ କଟା ରାତି ଉଠବାର ଜାନି। ହଁ, ଉଠବାସ 3ଟା ରାତି ଉଠବାସ, 3ଟା ରାତି ଉଠି କରି ପାନି ଗାଧାଇ କରି ମହାପ୍ରଭୁକେ ଦର୍ଶନ କରବାସ, ମହାପ୍ରଭୁ ମୋକେ ମୋର କରୋନା ବୋଲବାସ। ଏନ୍ତି ବୋଲି ବୋଲି ଗୁଆରବାସ ଆରିକେ ମହାପ୍ରଭୁ ତ ଡାକବାର ଆଇବେ, ଆରେ ଡାକ୍ତରନେ ରବାସ କତ ଦିନ। ଡାକ୍ତର ଲଗେ ସେ ଚେକ୍ କରକେ ଯାଇ ଦେଖବୁ ତାତେ। ଓଇ, ଓଇ, ଯା, ଡାକ୍ତରନେ ଯା। ଓଇ, ଓଇ।